किणे रा किवाड़ तोड़े? यूं किणी रा किवाड़ नी बजाया करे, समझियो? हाँ जी, कुण? जी कांई कोनी, वो टाबर हो, आडो बजाई दियो। कांई बात कोनी जी, कांई वेग्यो पछे? कई हाल है टाबरां री माँ? जी, ओ घर अजय वीर रो है कांई? हाँ, है तो। थे कुण हो? मूं थारो अज्जू, ओळख्यो नी कोई? ओळखी तो कीकर, जदी गियो हो तो उमर में मोटो हो और हमें तो थारे हामी नैना टाबर बणने आयो हूँ। ओ कांई मजाक है? ओ तो टाबर है, थे तो मोटा हजमणा हो। थोने यां मजाक करता बढ़िया लागे है कांई? ओ मजाक नहीं है, ओ बीतोड़े काल रो एक सच है, जिको आज म्हाणे सामे आर ऊभो होई गयो। कांई मतलब? मतलब, मैं समझाऊं जी आपने, जे थे केवो तो मायने आ जावां। पापा, पूछणो कई है, मारो इज तो घर है। अठे वो नीमड़ो लाग्योड़ो होतो, वो क्यों हटायो? केवतो हो नी, टाबरां हारू हिंडो घालणो है। ए बींदणी, देख, ओ टाबर कुण है? बापू! कुण है बेटा? मूं थारो अज्जू बापू। क्यों आंधा हाथी मजाक करे बेटा? अज्जू ने गया तो बरस वे गया। पण अब मूं आई गयो बापू, थारे कने, गीता कने। और सुनैना और नुन्नू कठे? कमल रे बालपणी रो नाम इणने कीकर ठा है? सुनैना। एक बार थारी माँ ने बुलाईजे। माँ, थने बारणे बुलावे है। थारी आदत नी जावे कोई। मूं कित्ती बार थने यूं कह्यो के अचार ने रोटियां हाथे थाली में मत डालिया कर। रोटियां रे तेल लाग जावे, अचार ने नारी वाटकी में लाया कर। माँ। माँ। कांई हुयो माँ? सुनैना, अब तो मने पक्को वहम वे गयो है के ओ थारो बापू ही है। ओ कीं भी झूठ नहीं बोल रियो। वा अचार वाली बात तो कणी तीजे मिनख ने ठा ही कोनी। वे यूं यूं कह्या करता और हूँ जाणबूझर अजमावण हारू अचार मेल्यो हो थाली मांय। भूजी, कांई बात है, आज हवेरती हवेरती कीकर याद करिया? हैंग ठीक तो है नी? हैंग ठीक तो है, पण एक धर्म संकट आवी गयो। केड़ो धर्म संकट? देखो, एक छोरो है, काले आया है वे अपाणे घरे, और यूं केवे है के उणरो पुनर्जन्म होयो है, हूँ अजय वीर हूँ। भूजी, जको जको वातां थाने बताई, वणने सुणने यूं तो लागे है के ओ तो अपणो अजय वीर है। पण मारे एक बात समझ नी पड़ी। अपणो अजय वीर तो अचानक गायब वे गयो हो नी। और जे ओ उणरो पुनर्जन्म है, तो अणरो मतलब अजय वीर मरियो पो। ना, वेड़ी तो कोई बात याद नी वणने। जद तो विश्वास करणो मुश्किल है। अण वास्ते तो था दोनां ने बुलाया हूँ मूं। देखो, था तो घर रा ईज हो। 15 दिन वाती छोरी रो ब्याव है और अबे अचाणक ओ हैंग, मारो तो मगज ही काम करणो बंद पोखी दो। कणती है वो? ऊपर। ओ है काई? हाँ। भाई रे, मारो भाई आय गयो रे। कई हाल है भाई? ठीक तो है नी? अरे, मूं तो ठीक हूँ, तू सुणा। मूं बढ़िया, और थने देखने और भी बढ़िया। दोजी हैंग बतायो मने, बाकी बातां तो ठीक है। तू मरियो कीकण, ओ तो ठा पड़े। बस ओइज बेरो नी पड़े। पछे तो विश्वास करणो मुश्किल है भाई। थने विश्वास कोनी मारे माथे? भूल गयो वा बात, जद पहली बार भरी बोरी कणक री बेचने बीड़ी ली थी लाला री दुकान हूँ और ट्यूबवेल में जान पी थी और रिसालो देख लियो हो और किकर नाटिया हा, जण थारो तो पजामो भी फाट गयो हो। भाई, कोई विश्वास करे कि नी करे, पण मने पूरो विश्वास है कि तू मारो अजयवीर है। मने ओळखे है? हाँ, तू पाड़ो ही है नी, जिणरो खेत मारे खेत रे कने है। और मने पहचाने? हाँ, थारी दादी और मारी दादी एक ही गांव री ही। तू हरलाल रो है नी? भाई, ओ हैंग बातां बतावे जिकी तो ठीक है। और अजयवीर रे परिवार में आ बात परख मेली, पण पेज इण बात रो फंसे है कि अजयवीर तो अचानक गायब वियो और ओ बतावे बीजो जन्म है। जे ओ बीजो जन्म है तो अजयवीर तो मरियो पो। जे वो मरियो पो तो मरियो कीकण? भाई, तू कीकर मरियो? तू कद मरियो? तू फांसी खाई के करंट लागियो? रेल तळे आयो के एक्सीडेंट होयो? देखो सरपंच साहब, अब इणसूं इतो पूछताछ मत करो। अब आरो टाबर है, थोड़ो टेम दो। जे इने याद आई गयो तो मैं आयर अपने आप बता देवाला। अब माने सीख दिराओ। एड़ी कुंडली तो लाखां मांय एक आध री होया करे। लारला 2-3 सालां मांय बाळक रे व्यवहार में कांई अजीब सो लाग्यो थाने? बा ई अरज तो लेर आया हां आचार्य जी। लारला 2 सालां सूं यूं लागे है ज्यों ओ मारो बच्चो ही नहीं है। सूतो सूतो सपना मांय डर जावे, कदी आपरे माँ बाप रो नाम कीं और बतावण लाग जावे। और अब तो हद ही होयगी, यूं केवे है मारो नाम अजयवीर है, अर इण नाम रे मिनख ने मैं आगे आगे ही कोनी जाणां। थे कोनी जाणो, पण वो तो जाणे है। वो किण तरह आचार्य जी? जद कोई किणी रो काम अधूरो रह जावे और परमात्मा री मर्जी वे कि वो पूरो वे, तो उणने पूरो होण सूं कोई नी रोक सके। इणरो दूसरो जन्म एड़ो ही कोई अधूरो काम पूरो करण सारू ज होयो है, जो लारला जन्म मांय अधूरा रह गयो हो। आचार्य जी, मारे तो पहला ही कीं समझ में नहीं आवती। आप साफ साफ बताए, आ गुत्थी सुलझा दो और मारे बेटे ने ठीक कर दो। जद ताई जीवूंली, आपरो एहसान नहीं भूलूंली। भाई, साफ साफ बताऊं तो ओ इण बाळक रो दूसरो जन्म है। जो भी नाम यो ले और जो भी इणरे सपना में दिखे, वो इणरे लारला जन्म सूं संबंधित है। सिनेमा का असली मजा राजस्थानी में। डाउनलोड करो स्टेज ऐप।